ठो नेपाल नेपाल ख रचना श्रेष्ठ पाखे भाषा समाचार संघीय संसदया निग्ली सदनया बैठक ठौ निशे सुरू जुटे अन्तर्राष्ट्रिय सम्मेलन केन्द्र नु बानेश्वरी चोंगु संघीय संसद भवन निने चार बजे चोनिगो बैठके अधिवेशन सतेगो खे हो मन्त्री नियुक्ति हो ज्याबाला सम्बन्धी राष्ट्रपति पाखे वा गो पौ या बेहोरा भोना निकेगो ज्या ध संघीय संसदीय महासचिव डाक्टर भरत राज गौतमको ठौं या, या बैठके कानून न्याय व संसदीय मामिला मन्त्री धनराज गुरूङ देशीय संहिता सम्बन्धी नेपाल एन याता संशोधन याता अध्यादेश दुई हजार असी अठ यना बैठके अर्थमन्त्री डाक्टर प्रकाश शरण महत आर्थिक दुई हजार असी एक्कासी नि विनियोजन विधेयक या सिद्धान्त सम्बन्धी कर प्रस्ताव टोटा खलबला या धैगो प्रस्ताव दूत बिगु ज्या डो सत्ता गठबन्धन दल या शीर्ष नेता विनगो मेघ चोंगो बैठके संघीय संसदीय बैठक या त व्यवस्थित नक्सा ह्याकेगो खो छेगो प्रधानमन्त्री निवास बाल्वातारे चोङ्गो बैठक लिपा संचारकर्मी लिसे खलना नेकपा माओवादी केन्द्रीय प्रमुख सचेतक हितराज पाण्डे ठौ निसे शुरू जुइगु संघीय संसद बैठके या मागु ज्या बारे खौ जुगु न कनादिल बैठके सरकारी सिद्धान्त या त आया बजट हो ज्याजूले डुठ्याकेगो विषे वस्तु बारे नखलबला जूगो प्रमुख सचेतक पाण्डे न कनादीला प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड संवैधानिक परिषद बैठक बैठक सपारिगो प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड व प्रतिपक्षी प्रति नेता एमाले नाय केपी शर्मा ओली द थ्री मेग निनेसिया खलबला लिपा संवैधानिक परिषद बैठक सटोगो ख प्रधान न्यायाधीश न्युक्टिया सिफारिस या त ठोयान चोंगो बैठक छो लिचो प्या ओ गोमडो प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नक्कली शर्णार्थी प्रकरणले स्वापू दुबी स्वेट न टोटे टो मोटी घोकना डिग्दो प्रधानमन्त्री प्रचण्ड सुयागु दबाबे दबावे मोचोग दोषीया त दायरा हया टोटे घोकना प्रधानमन्त्री व मन्त्री परिषदीय कार्यालय सिंहदरबारे मिग नेकपा एमाले नायक केपी शर्मा ओली लिसे नाप्ला ठुंका संचारकर्मी लिसे खलना प्रधानमन्त्री प्रचण्ड एमाले नाय ओली नक्कली शरणार्थी प्रकरण पार्टीया उच्च तहया नेतापिन्त ज्ञाचोङ अनुसन्धान या बारे खी काटिला प्रधानमन्त्री पुष्पकमल दहार प्रचण्ड सुशासन थाता टेगो ठगो अभियान यहाँ गो दबाव धम्की वा घेराबन्दी जो सानो झिङ्किएको कनाडी नेपाल दलित मुक्ति मोर्चा या खुखु राष्ट्रिय सम्मेलन या त मिग नहुना प्रधानमन्त्री प्रचण्ड सुशासन थात तया भ्रष्टाचार ढंकिगो ज्या फकु नि ज्या वनेगो कनाडी प्रधानमन्त्री राजनीतिक युपालले दलित पुच अग्र मोर्चा चोना क्रान्ति या तालके त ता, भूमिका मेटिएको कनाडिसे दल या विशेष अधिकार कागो लुआफो आन ज्याचोगोले संविधान संशोधन याना झ्याओीला ठौ ठीथी ज्याजो देका च्याकगो राष्ट्रिय पत्रकारिता दिवस नेपालले गोर्खा पत्र प्याओ या त लुमंका वैशाख चौबिस गते अर्थात ठाउँ या डी या त राष्ट्रिय पत्रकारिता दिवस हनीगो अछुगो खकार दुई हजार त्रिहत्तर साल पत्रकारिता दिवस राष्ट्रिय कथा हनी त मान्यता बी ढुङ्गा ठो दिवस वैशाख चौबीस गते हनीगो शुरू आगो उन्नाइस सय अन्ठाउन वैशाख चौबीस गते निशेष साप्ताहिक कथा गोर्खा पत्रिया प्रकाशन शुरू आगो ख पत्रकारिता दिवस या लसत्या देशे सगवन ठिठी याइगु याइगु याइ संचार व सूचना प्रविधि मन्त्रालय गोसाले आइतबार निनेसिया एक बजे प्रधानमन्त्री व मन्त्री परिषद ज्याजोले सिंहदरबारे विशेष समारोह गोसा गोइगो जोगदो गो समारोह नेपाल पत्रकारिता लाग विशिष्ट योगदान बिआडीपी नि वरिष्ठ पत्रकार सम्मान व खुमेसित राष्ट्रिय पत्रकारिता शिर्पा बी पत्रकारिता दिवस यलस्ता सरकार निष्पक्ष उत्तरदायी व्यावसायिक पत्रकारिता माध्यम मा राष्ट्रिय हित यात थकया जनताया सुसूचित या के त योगदान ब्यूपे पत्रकार हो आम संचार प्रविधि संस्था या त हनेको खे प्रधानमन्त्री पुष्प कमल दाहाल प्रचण्ड संचार सम्बन्धी नो कानून डेकेगु चोले स्वापु दुगो पक्ष लिसे व्याक खलबला यागो दो च्याकगु राष्ट्रिय पत्रकारिता दिवस या लसता सक्ल संचार कर्मी या नाप सक्ल सित भिन्तुना बिया प्रधानमन्त्री दाहाल नेपाली संचार लागया संरचना संरचना नाप संसार लागया समस्या जेंकेता स्वापु दुगु पक्षे पक्ष व्याक छलफल याना ज्याया गो आइतबार थिथि ज्या जो गोसा गोया च्याकोगु अगु राष्ट्रिय पत्रकारिता दिवस हनाचोधो नेपाल गोर्खा पत्र प्यागो या त वैशाख 24 गते अर्थात कने ठौ या डी या त राष्ट्रिय पत्रकारिता दिवस हनेगु हनेगो ख सरकार विक्रम सम्भ दुई हजार त्रिहत्तर सालले पत्रकारिता दिवस राष्ट्रिय कथा हनी त मान्यता बी ढुङ्गा ठो दिवस वैशाख चौबीस गते हनि टेंगो ख पत्रकारिता खोज व नवीनता लोकतान्त्रिक गणतन्त्र सफलता दैगो मु नाराय नाप हनी टेंगो पत्रकारिता दिवस या लसता मेग सरकार ठिथी ज्याजो या गोसा गो थौं नेपाली पत्रकारिताया विशिष्ट योगदान व्यादिपी निमेसित वरिष्ठ पत्रकार सम्मान वा खुमेसित राष्ट्रिय पत्रकारिता शिर्पा बी दो. नेपाली कांग्रेसया महामन्त्री गगन कुमार थापा देया आर्थिक पार मोया त राष्ट्रपति लिसे वडाध्यक्ष तक्क सक्क सियागु तलब बाहेक फुक सुविधा मोया माधै दिएको दो मिग थाडिङ बेसी गोछा गो गोगु छगु ज्याजूले महामन्त्री थापा आर्थिक कथ था, देश या त पंगले लाना चोंगूले राष्ट्रपति लिसे सांसद ज्या वड़ाध्यक्ष तक्क फुक सुविधा मोया मागु खे बहब्या दिला उप प्रधानमंत्री तथा गृह मंत्री नारायण काजी श्रेष्ठ सहयोगी सड़क आश्रित मनो त अभिभावक बिगु वा आश्रय बिगु मानव सेवा अभियान या त सुथा सरकारी पाखे ग्वाली बिगु धैडीगुधो नागार्जुङ नगरपालिका एके चोङगु मानव सेवा आश्रम स्वया दिशे वेक्ल मानव सेवाया ज्याजो या त न्यौने ढ्याके त सरकारी ग्वाली न्यागु झेनाडी संचार तथा सूचना प्रविधि मन्त्री रेखा शर्मा दुगु कानुन या लिचो लाइ कथाेल बुल्या हेगो असान्दर्भिक कानुन या पुन पुनरावलोकन मा कथ या कानुन निर्माण वा वे कथ या ज्याजो तर्जुमा या ना पत्रकारिता लाग्या पंग ज्याङ्का वनेगो प्रतिबद्धता पगाडिलो छ्याकगु राष्ट्रिय पत्रकारिता दिवस या लसता पिन्टना देश आम संचार या माध्यम या त राष्ट्रिय उद्योग सर मान्यता बिगु विज्ञापन नियमन यागु गु एन या त छ व समानुपातिक प्रणाली या त व्यवस्थित निवली सभामुख देवराज घिमिरे आदुगु संचार कानून या त क्टुको छेला हो डेकिगु कानून प्रेस मैत्री डेके त स्वधुपी सकसित खलबल याना ज्याइना बचा बच दो च्याकगु राष्ट्रीय पत्रकारिता दिवस दुई हजार असी या लसता सक्ल श्रमजीवी पत्रकार हो संचारकर्मी पिन्त पिन्तुना ब्या नेपाली पत्रकारि पेसागत असुरक्षा व न्यूनतम पारिश्रमिक ज्या छेलीगो खनेदुगो समस्या चिन्ता पगाडिको दोक्लो राष्ट्रिय पत्रकारिता दिवस लसता नेपाली पत्रकारिताया इतिहास गोर्खा पत्र या त सचिव नि शोकगो पलिस्ता दिवस या लसता पिन्टुना बियादिगु दो देवराज घिमिरे नेपालले लोकतन्त्र गणतन्त्र बलिस्ता व प्रेस व अभिव्यक्ति स्वतन्त्रता नीति पत्रकारिता लागया भूमिका लुमंकी जु तासे दक्को लोकतान्त्रिक आन्दोलनले संचार लागा मिटोको भूमिका याना संविधान प्रेस वा अभिव्यक्ति स्वतन्त्रता सुनिश्चितता यागो लुमका दिला बेलायतया जुजु चार्ज ट्रिटीय वेस्ट मिन्स्टर एबी गोसागोगु गो विशेष समारोह या दटु मिग राज मुकुट तयार दिएको दो थो राज मुकुटे ढुङ्गा जुजो चाल तृतीय नेम शासक जोयादिएको ख राज्य विषयक लिपा आजी बने वेक्ल सेन्ट एडवर्ज क्राउन धागु राजमुकुट जग्गा तयारी गुज्याज ठोय चार्ल्स द्वितीय जेम्स द्वितीय विलियम तृतीय जोर्ज पञ्चम जोर्ज खोम अले एलिजाबेथ द्वितीय ठो मुकुट ख तयारी आर्ज बिसप रानी कमिला या त क्वीन मेरी क्राउन तयादी. वो मुकुट नापा जोर्ज पञ्चमिया राज्य विषेकिया इले रानी मेरिया लागि डेको गुख रेडियो नेपाल समाचारको चाल सुबा.